तो संगवारी मन ला जय जोहार। आज हमन का खात हन? गुपचुप। देखा यस बेटा, गुपचुप खा रहे हो क्या? हाँ। कैसे खाते हो गुपचुप बेटा? ईश्वरी, मेरे को भी देना रे। एक ठो बस देबे, नहीं कहा था हमें, कुछ नहीं कहा, एक ठो बस दे दे रे, बस ले रे। बोर निकाल के दे दे रे, दे दे रे, दे दे रे, लइका के मुंह में पानी मत चुहवा। काय ना लेबे धारे। हाँ, दे दे, दे दे रे। हाय, बस। मजा आ गया संगवारी गुपचुप। ईश्वरी। अब तेला खा के बता, कैसे लगा टेस्ट? अब तुम गुपचुप नहीं खाओ संगवारी हो तो शरबत बनात हूँ मैं। शरबत खा, हाँ, पीहा का, खा, हाँ। अबे बोजत हवे डेली। ये देख ना रे, कुछ बोल बे इधर, इधर ऑडियंस के लिए कुछ बोलो। अबे मत बोल। सारा बोज पाए नहीं है ना, तीन तेल के खात हे। ईश्वरी, अबे मोबाइल में भुलाए है। देखा संगवारी, अतना सुंदर लागत हे, मुंह ला कुकुर सही कर देवत हे, ओतके मिठात हे। समझ गए संगवारी, जय जोहार। मजा आय संगवारी, इसने वीडियो देखे बर लाइक फॉलो करे, जय जोहार। तुमन सपोर्ट नहीं करे यार, इंस्टाग्राम बस करथा, यूट्यूब भी सपोर्ट करा भाई। जय जोहार, जय छत्तीसगढ़।